है अब की बार। 370 के धारा हटौले, पूरे भारत के माने बढ़ौले। पूरे भारत बा मोदी के परिवार रे, परिवार रे, अरे परिवार रे। वाह भाई वाह। मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, अब की त जाए 400 पार रे। पूरा देश कह रहा है अब की बार। गोड्डा लोकसभा में निशिकांत भैया के नईखे जोर रे, सांसद ई बारे बहुते बेजोर रे, बहुते बेजोर रे, बहुते बेजोर रे, बहुते बेजोर। एयरपोर्ट बनवा के रचले इतिहास रे, इतिहास रे, अरे इतिहास रे। निशिकांत जी के लहर बा गाँव गाँव रे, निशिकांत जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 9 लाख पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, 400 पार रे, 400 पार रे। है अब की बार। मोदी जी तक कैले बाड़े सबके भलाई, हिंदू आ मुस्लिम सिख ईसाई हो, सिख ईसाई, हर धर्म के लोग मोदी परिवार रे, परिवार रे, अरे परिवार रे। अरे मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, 400 पार रे, 400 पार रे। है अब की बार। बेटी बेफिक्र घूमे रात हो या दिन हो, ये तो सच्चाई बा। केकर मजाल अब तारी बेदीन हो, तारी बेदीन हो, तारी बेदीन हो, तारी बेदीन। सगरे पुलिस गश्ती बतयारी रे, बतयारी रे, अरे बतयारी रे। बच्चे दिल जीत लिया तू। हर भाई बहन मोदी के परिवार रे, भाई बहन मोदी के परिवार रे। अब की त जाए 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, 400 पार रे, 400 पार रे। है अब की बार। मोदी जी बारे त मुमकिन सब होई, अयोध्या में मंदिर देखल सब कोई, देखल सब कोई, देखल सब कोई, देखल सब कोई। राम जी के दर्शन कर संसार रे, संसार रे, अरे संसार रे। अरे मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, 400 पार रे, 400 पार रे। खाइब ना खाए दे ई बा मोदी के गारंटी, गारंटी। सुना ये घोटाला बाजी खतरा के घंटी, खतरा के घंटी हो, खतरा के घंटी हो, खतरा के घंटी। कतले VIP भइले है गिरफ्तारी रे, गिरफ्तारी रे, अरे गिरफ्तारी रे। एकदम
रंगदार रे, छोड़ले इलाका सब रंगदार रे, अब की तो जाई 400 पार रे। मोदी जी के लहर पगाओ गाँव रे, अब की तो जाई 400 पार रे। मोदी जी के लहर पगाओ गाँव रे, अब की तो जाई 400 पार रे। मोदी जी के लहर पगाओ गाँव रे, अब की तो जाई 400 पार रे। मोदी जी के लहर पगाओ गाँव रे। पूरा देश कह रहा है अब की बार